जय जय राम जानकी राम विभवोज्ज्वल शुभनामा जय जय दशरथ मनोभिराम जय हो रघुकुल सोमा साध्वी अहल्या पातकी ताटकी शाप विमोचन रामा शिवुनि धनस्सुनु संधिंचिनतनु सीतमनस्सु जयिंचे शिरमुन दाल्ची पितृवाक्यमुनु सिंहासनमु त्यजिंचे अनुजुडु तोडै रागा सतितो वनवासमुनु वरिंचे रमणी जानकिनि कनकमृगमुतो दशकण्ठुडु वंचिंचे पतिकी दूरमै ब्रतुकु भारमै पडति सीत विलपिंचे अलसुग्रीवुनि कभयमुनొసగి वालिनि प्रभुवु वधिंचे जानकी अन्वेषणलो मारुति सागरमुनुलंघिंचे आ श्रीरामुनि अभयमुद्रिकनु अतिवसीतकंदिंचे अनुदिनमुनु श्रीराम कार्यमै हनुमकु जन्म तरिंचे।